अक्कुन कमेंट नना हिकदम संगी बगरो। अक्कुन कमेंट नना की। दव पैसा कमेंट बरचा। अब बाकी कमेंट बरआ लगी मा अदिन तेंगा तो कमेंट नना की, मतलब कमेंट नना लक्कर आद मा बरआ लगी के कमेंटे मल नना लक्कर। मा और एंगा लग्गी कि कमेंट नना लक्कर नीम, काहे कि 10 झन आल नू एकासे ने हूँ कमेंट मा ननोर। नेटवर्क प्रॉब्लम तो कभी एन्दरा एन्दरा प्रॉब्लम मनी काली। कमेंट नना लक्कम सर, तो आदिम और नेटवर्क प्रॉब्लम चलते दिम एंग्है अक्कुन जाता एन्ने लेट मंजकी रई, है मला, देर मंजकी रई। नेटवर्क प्रॉब्लम चलते में, 5 बजे वाला नन्ता, हनी मना मल लगिया, लाइव मना मल लगिया, तब फिर धीरे धीरे, धीरे धीरे 5:30 बज्जा केरा। दव पैरी बअर कनर, दव पैरी जामोरे। तो नाम इन्ना पिंजका ते खाली नाम इन्ना 50 गो मेन्ता नन्ने वाला रहता है, मतलब पिंजका ते खाली। जे नम्है पिंजका टॉपिक क्लियर मनो कालो, संज्ञा की टॉपिक क्लियर मनो कालो इन्ना है मला। तो अच्छा, इदिन एक बार अक्कुन 1 मिनट बेड़ा रई, नीकिम भी ओन्टा जना टेलीग्राम नू, ओन्टा जना व्हाट्सएप नू शेयर नना तो नम्है ग्रुप नू, नहीं तो बहुत आलर गे एकसन लाइव चलआ लगी आद हूँ पता मा रअत रई। अक्कुन 10-12 झन रहचकर नीम, तो एक बार टेलीग्राम और व्हाट्सएप नू शेयर नना तो, अइय्या शेयर नंजकर रअत रई होले फिर बरनर। मकले अबड़र गे पता मा रअत रई एकसन एन्दर मना लगी से। 1 मिनट बेड़ा रई, शेयर नना तो। इंता कुछ दव पैरी सर, दव पैरी। शेयर नना, 1 मिनट बेड़ा रई। बग्गे रअत रई होले कंपटीशन की पता चल रई मला, का बग्गे कंपटीशन रई। मतलब नेका हूँ भलाय काम, भलाय नलख मल समझ नू बरई एंगा लगे, नेव मा शेयर नना हेलरदर। टेलीग्राम और व्हाट्सएप नू नम्है ग्रुप कमचकर अइय्या शेयर नना बअदन तो। Good morning sir, good morning. Reshma, good morning. दव पैरी। चले गुचा नमा बोरे नन्दत है मला। चील बरचकर नीम एक दूसरे की टक्कर चिअना बग्गे आलर, कोई दिक्कत मल्ला। तो नाम गुचा ओरे नन्दत, और नीम कम से कम पिंजका टॉपिक ती नीम घोक्के की जकुन 40 गो मन्ने वाला रई, 45 गो कुन मेन्ता मन्ने वाला रई, इते कुना जे अबड़ा नू नीम एवंदा सही नन्दर अदिन भी तेंगके कमेंट नके है मला। और गुचा ओरे नन्दत इन्ना ता मेन्ता पिंजका ती रई, इसन एरा 41 नंबर, एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा। एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा। नामे पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। नीम खाली A, B, C एकदा लग्गी अदी अन्ने उतारा नना चिआ संगी बगरो। एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा। और अब कमेंट नन्ना ओरे नना चिआ। तले एड़ा भिड़ी एका पिंजका तली कमेंट नन्ना रई। और एकदम चाड़े चाड़े होरमर कमेंट ननके संगी बगरो। तो अकय दव मानिम उतारा बरचा, एड़ा भिड़ी एका पिंजका तली, तो एड़ा भिड़ी गोट पिंजका तली संगी बगरो, जे कि निम्है दव उतारा बरचा, मानिम उतारा बरचा। अन्नेम 42 नंबर, दुधी एका पिंजका तली तेंगा। दुधी एका पिंजका तली तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई, गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका कि गेरह पिंजका। 42 गे एन्दरा मनो कालो कमेंट नना। 42 उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। दुधी एका पिंजका तली कमेंट नन्ना रई। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी। 42 गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, ईद एन्देर पिंजका हिकी, तो ईद दरब पिंजका हिकी। अन्नेम 43 नंबर एरा, बरात एका पिंजका तली तेंगना रई। बरात एका पिंजका तली संगी बगरो, इदिन कमेंट नना की तेंगना रई। बरात एका पिंजका तली, नामे पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका कि गोट पिंजका। 43 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो एकदम चाँड़े चाँड़े कमेंट नन्ना ही चिहुट नन्ना। 43 गही बरात एका पिंजका तली। अकय दव निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, बरात एका पिंजका तली, तो बरात इदी गही मानिम उतारा मनो कालो, 43 गही मनो कालो नम्है D, जे निम्है जामुर गही एकदम दव उतारा बरचा संगी बगरो, गोट पिंजका मनो कालो। अन्नेम 44 एरदत, पेल्लर एका पिंजका तली तेंगा। पेल्लर एका पिंजका तली। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, नामे पिंजका, गेरह पिंजका या दरब पिंजका। तो 44 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो, पेल्लर एका पिंजका तली। स्नेहा गही C बरआ लगी, आदिवासी नागपुरी C, Poonam Tirkey C रई, सुनीता 44 गही B रई और दिनेश 44 गही C रई। तो पेल्लर एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 44 गही मनो कालो, C मनो कालो। ईद एका पिंजका तली, तो ईद तली गेरह पिंजका। B बअर कनर, B मल मनो एरा संगी बगरो, नामे पिंजका एकअम भी ओन्टा आलासी खाली बरओ, तब आर नामे पिंजका नू मनो कालो। एकासे का वीर बुधु भगत, बिरसा भगत, या तो सिलागामी पहाड़ एन्ने ननर की बरओ, तब जा करके मनो कालो। लेकिन जब ढेरे बग्गे आलो गही पैत नू अख़तारो, यानी बहुवचन जैसा, होले आद गेरह पिंजका नू बरओ कालो, ई बातन घोक्के। फिर इसन एरा इसन मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई, गोट पिंजका, नामे पिंजका, मनगुन पिंजका, गेरह पिंजका। संतोष उराँव दव पैरी सर बआलदस, दव पैरी। मुर्तो परता एका पिंजका तली। अकय दव निम्है एकदम चाड़े चाड़े उतारा बरआ लगी एरालदन। 45 B, B, B बरआ लगी। मुर्तो परता एका पिंजका तली। तो अकय दव मानिम उतारा बरआ हेलरकी रई, मुर्तो परता नम्है नामे पिंजका तली संगी बगरो। इसन एरा नामे बअर की बाचा मुर्तो परता, इसीलिए नामे पिंजका नू केरा। अगर फिर ईद अगर बअना चिअना खाली परता एका पिंजका हिकी, तब एकइया बरओ पक्केन कमेंट नना। अगर बअना पक्केन परता एका पिंजका हिकी, तब एकइया बरओ पक्केन। परता एका पिंजका हिकी कमेंट नना तो। परता एका पिंजका मनो कालो, ई चार गो ऑप्शन नू एका पिंजका मनो कालो। मानिम अगर परता खाली बअना होले गेरह पिंजका नू मनो कालो पहें एकासे का परता बअना के साथ नू ढेर बग्गे परता गही पैत नू अख़तारआ लगी, लेकिन मुर्तो परता बअना के साथ नू ओन्टे केला परता गही पैत नू अख़तारआ लगी, इसीलिए आद नामे पिंजका मंजा केरा। अन्नेम 46 नंबर एरदत, घोंख एका पिंजका हिकी तेंगा। घोंख एका पिंजका हिकी तेंगा। 46 नंबर गही रेशमा गही एंगा लग्गा लगी, नेटवर्क अत्रा प्रॉब्लम मना लगी, अक्कुन उतारा बरआ लगी। 46 नंबर गही उतारा कमेंट नना, घोंख एका पिंजका तली। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गेरा पिंजका, नामे पिंजका या गोट पिंजका। घोंख एका पिंजका तली, कमेंट नन्ना रई। और घोंख एका पिंजका तली कमेंट नना संगी बगारो। अइय्या एंगा गेम डाउट लग्गा लगी का घोंख मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना तो रट्टा रट्टल मा याद नंजकादर नीम। घोंख मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना। ई बक गही मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना संगी बगारो। घोंख एका पिंजका तली अदिन कमेंट नना रई। चले, अकय दव मानिम उतारा बरआ लगी। घोंख मने मनी सोचना, है मला, सोचना। घोंख एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, 46 गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगारो। 46 गही मानिम उतारा A मनो कालो, मनगुन पिंजका। अन्नेम 47 नंबर नाम एरदत, घोंख चिंता। चिंता या तो फिर सोचना हूँ बआ ओंगदत। चले इसन एरा, 47 नंबर नाम एरदत, बांस बखरे एका पिंजका तली तेंगा। बांस बखरे एका पिंजका तली अदिन कमेंट नक तेंगा संगी बगारो। बांस बखर नमा बअदत, एका पिंजका तली, नामे पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका। तो 47 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो बांस बखरे एका पिंजका तली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। रेशमा के अक्कुन उतारा बरआ लगी 42 गही C, एंगा लगी खोखा खोखा दे नेटवर्क प्रॉब्लम मना हेलरकी अत्रा। बांस बखरे एका पिंजका तली, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो गोट पिंजका, जे कि निम्है जमुर की एकदम दव उतारा बरआ लगी, है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो D गोट पिंजका, जे निम्है जमुर की दव उतारा बरआ लगी, अकय दव। 48 नंबर एरा, मेच्छा एका पिंजका तली तेंगा। मेच्छा एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका और नामे पिंजका। तो मेच्छा एका पिंजका तली कमेंट नना रई संगी बगारो। मेच्छा एका पिंजका मनो कालो संगी बगारो, कमेंट नना रई। 48 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो अकय दव, निम्है जमुर की एकदम दव उतारा बरआ लगी मानिम। तो 48 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगारो, मेच्छा एका पिंजका हिकी, तो मनगुन पिंजका हिकी। अकय दव लग्गा लगी संगी बगारो, कहे कि निम्है होरमर की जमुर की एकदम मानिम उतारा बरई। अन्नेम 49 नंबर, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली संगी बगारो, 49 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। टुसु पूँप, मुरपा पूँप, नौर पूँप और मनी पूँप। 49 गही A, B, B बरआ लगी एरालदन। नौर पूँप C बरआ लगी, C गा नौर पूँप गा मल मनो। 49 नंबर एरा। तो झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली, तो ईद मंजा केरा मुरपा पूँप मनो कालो संगी बगरो। अब मुरपा पूँप मने एन्देर पूँप मनी, अदिन भी कमेंट नना की नीकिम तेंगा। झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। इदिन हिंदी नू अगर ननोत होले झारखंड राज्य का राजकीय पुष्प क्या है? हिंदी मनो कालो है मला। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम आगे नाम एरदत गुचा, B नेखा नेखा बरचा अबड़र ही जामुर ही एकदम मानिम उतारा रई। और एन अख़दन का नीम एकदम कन्फर्म नुम हनी लौचका रअदर। अन्नेम गुचा नाम आगे एरदत, 50 नंबर एरदत नाम। 50 नंबर नाम एरदत, झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली तेंगा। झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली। टटखा मन्न, माका मन्न, बड़ा मन्न, मदगी मन्न। तो 50 ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली। तो 50 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, और कमेंट नना। और माका मन्न ने ने B उतारा नंजका नर, माका मन्न मने एन्देर मन्न मने अदिन कमेंट नना संगी बगरो। माका मन्न मने एन्देर मन्न मने अदिन कमेंट नना। तो अकय दव झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिक मानिम उतारा मनो कालो B, माका मन्न मनो कालो, है मला, इदिक मानिम उतारा मनो कालो B मनो कालो। अन्नेम गुचा नाम आगे एरदत, मुन्द एरदत। इय्या नू एन एरा हेलरकदन का बढ़िया से नम्है जे PDF रई अद मल एथरा लगी। तो एंग्है हनी मेन्तन मेनर की उतारा चिअना गही चिहुट ननके। 31 नंबर रई, बेरखा एका पिंजका तली तेंगा। बेरखा एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गेरह पिंजका। तो बेरखा एका पिंजका तली संगी बगरो, गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका या गेरह पिंजका। 31 ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना एकदम चाँड़े चाँड़े। 31 नंबर ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो चाँड़े चाँड़े। बेरखा एका पिंजका हिके। तो अकय दव, निम्है जमुर ही एकदम दव उतारा बरआ लगी। बेरखा एका पिंजका हिके, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, है मला, इदिन एका पिंजका हिके, तो इद हिके गेरह पिंजका। अन्नेम 32 नंबर, अड्डो एका पिंजका हिके तेंगा संगी बगरो, अड्डो एका पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गेरह पिंजका, गोट पिंजका। अड्डो एका पिंजका हिके। 32 की C, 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 C बरआ लगी एरा हेलरकदन। अड्डो एका पिंजका तली। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे निम्है जमुर गही एकदम दौ उतारा रई, ग्रह पिंजका मनो कालो, है मला। D हूँ उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। 32 गही। चले, इसन एरा कटे संगी बगरो, कन्फ्यूजन रई इदिन। इसन एरा अड्डो एका पिंजका हिकी। और C, C बरचकी रई, और एरा हेलरकदन D हूँ बरचकी रई। तो इदिन मानिम उतारा 53 गही C, Sneha अक्कुन 53 गही C बरई। ख़ोख़ा ख़ोख़ा कहीं मम बरआ लगी कमेंट। तो ई 32 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, ग्रह पिंजका, है मला। अन्नेम नाम एरदत, 33 नंबर एरदत नाम। खाड़ एका पिंजका तली संगी बगरो, तेंगा खाड़ एका पिंजका तली 33 गही कमेंट ना। खाड़ एका पिंजका तली, गोट पिंजका, मनगुन पिंजका, ग्रह पिंजका, दरब पिंजका। 33 गही C, C, फिर 33 गही D हूँ बरआ लगी। खाड़ एका पिंजका मनो कालो। तो खाड़ एका पिंजका मनो कालो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, ईद मनो कालो, ग्रह पिंजका मनो कालो। अन्नेम 34 नंबर एरा, अलखना एका पिंजका तली तेंगा। अलखना एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, मनगुन पिंजका, ग्रह पिंजका या दरब पिंजका। अलखना एका पिंजका तली। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अलखना एका पिंजका तली, तो ईद हिकी मनगुन पिंजका, जे निम्है जमुर गही दव उतारा बरचा है मला, इदी ही एन्देर मनो कालो मनगुन पिंजका। अन्नेम इसन एरा संगी बगरो 35 नंबर, बेक एका पिंजका तली, बेक ग्रह पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका या मनगुन पिंजका। बेक एका पिंजका तली। बेक एका पिंजका तली। तो 35 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बेक एका पिंजका तली, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो संगी बगरो, दरब पिंजका मनो कालो। अन्नेम 36 नंबर एरदत, चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली तेंगा संगी बगरो, चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली तेंगा। नामे पिंजका, मनगुन पिंजका, ग्रह पिंजका या गोट पिंजका। तो 35 गही एरा कादन एन B उतारा बरआ लगी, B, जे जमुर गही दव उतारा रई है मला। 35 गही मला, 36 गही, 36 गही B नेखा नेखा उतारा बरआ लगी, आद अबड़ार गही जमुर गही दव उतारा रई। अन्नेम 37 नंबर एरदत, जुलूस एका पिंजका तली तेंगा, जुलूस एका पिंजका तली। जुलूस एका पिंजका तली, ग्रह पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। 37 गही A हूँ बरआ हेलरकी रई नंबर। तो 37 गही मानिम उतारा मनो कालो नम्है जुलूस एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो C मनो कालो संगी बगरो, ईद एन्देर तली गोट पिंजका तली। 38 नंबर एरदत, चीनी एका पिंजका तली हिके तेंगा। चीनी एका पिंजका तली हिके तेंगा। गोट पिंजका, नामे पिंजका, गेरा पिंजका, दरब पिंजका। तो चीनी एका पिंजका मनो कालो संगी बगरो। तो अकय दव मानिम उतारा बरचा, चीनी एका पिंजका मनो कालो, तो ईद मनो कालो दरब पिंजका। अन्नेम नाम एरदत, खंजपा झोपा एका पिंजका हिकी तेंगा। खंजपा झोपा एका पिंजका हिकी तेंगा। दरब पिंजका, गेरा पिंजका, गोट पिंजका, या नामे पिंजका। 39 नंबर। कम रे। कम। अच्छा, कम। इदी गही मानिम उतारा मनो कालो, खंजपा झोपा एका पिंजका हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो गोट पिंजका C, यानी कि निम्है जमोर गही दव उतारा बरआ लगी है मला। अन्नेम 40 नंबर एरदत, ओनका एका पिंजका तली तेंगा, ओनका एका पिंजका तली तेंगा। गेरा पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका या गोट पिंजका। ओनका एका पिंजका तली तेंगा। एरा संगी बगरो, एन्दराम भी मेन्ता कोहाँ चहे सन्नी मल मनी है मला। ओनका एका पिंजका तली कमेंट नन्ना रई। कुँड़ुख़ नू अगर दव नंबर ओन्दरना रई संगी बगरो, तो डेली डेली लाइव क्लास मने या जुड़का रआ, है मला। होरमर कुँड़ुख़र गही एरदन शिकायत रई कि कुँड़ुख़ गही लाइव क्लास इसकन हूँ मनम मा मनी। और एन इसन नन्तादन इसन नीम बरअम मा बरदर बग्गे आलर। कि कुँड़ुख़र इन्दम रअदर, कम से कम अक्कुन 500 आलर गे, 1000 आलर गे जुड़ना चाहिए रहचा। और नीम इसन खाली 10 गो, 20 गो जुड़दर इदी ती बग्गे अंड़सम मा अंड़सदर। और होरमर गही शिकायत रहत रई कि कुँड़ुख़ ओनस एकासे होओम या तो कुँड़ुख़ सब्जेक्ट एकासे या डलओम सब्जेक्ट नू। और इसन इन्ना तो मला ढेरे उल्टे लाइव क्लास नन्ता हेलरकदन और इसन आलर नीम जुटरा मा हेलरकदर। और होरमर गही शिकायत रई कि कुँड़ुख़ कछनखरआ बलदम या तो कुँड़ुख़ गही पढ़ाई मनम मा मनी, एकासे कुँड़ुख़ सब्जेक्ट होओम। ओनका एका पिंजका तली, इदी गही उतारा कमेंट नन्ना रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। स्नेहा बाल नागपुरिया खोरठा लिए हैं सब बाली। अच्छा, इदी गही फाइत मेना कुन कछनखरदन, मुंजर की क्लासन मुंजर की सन लास्ट नू। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, मनगुन पिंजका मनो कालो, है मला। तो अकय दव B number नू निम्है सही उतारा बरचा, ओनका एका पिंजका तली, तो ईद मनगुन पिंजका तली। अन्नेम गुचा नाम कछनखरदत मुन्द एरदत, बग्गे मेन्ता मल्ला दिम। इदिन प्रैक्टिस नना ईद, इबड़ा प्रैक्टिस है कि इबड़ा में से दिम बरो दो तीन गो, है मला, ऐसा मा कि एकदम दूसरा बरो। चले एरा, फौद, फौद एका पिंजका हिकी तेंगा, फौद एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो, ऑप्शन रई, गेरह पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका, मनगुन पिंजका। गेरह एका पिंजका मनी काली तेंगा और चाँड़े चाँड़े उतारा नन्ना गे चिहुट नना संगी बगरो। फौद एका पिंजका तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, गोट पिंजका तली, है मला। फौद एका पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, गोट पिंजका हिके। फौद मने एन्दरा मनी संगी बगरो, तो फौद मने फौजी मनी, सेना मनी, है मला। इदिन अख़आ कला, फौद मने फौजी मनी, सेना मनी। अन्नेम 22 नंबर। और रेशमा बारला, इदी ही एंगा लगी नेटवर्क के प्रॉब्लम चलरआ हेलरकी रई, एकदम खोखा खोखा बरआ हेलरकी रई मेन्ता। या तो बढ़वा के एरना चाही रहचा, उसके बाद ते दव मनो बकेन। 22 नंबर एरदत, पेठ एका पिंजका हिकी तेंगा, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, गेरह पिंजका। 22 नंबर, पेठ एका पिंजका हिकी तेंगा। पेठ एका पिंजका हिकी संगी बगरो। इबड़ा हुरमी प्रैक्टिस सेट खेमा, इबड़ा हुरमी खेमा राना चेहरा चा निमा गे जामोर गे। तो खाली गिनल चुनल जैसन 10 गो 12 गो निम अंड़सदर। तो लाइव क्लास पढ़तचका कोई फायदा मल लग्गा हेरे। पेठ एका पिंजका हिकी रहचा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो गोट पिंजका, जे निम्है जामोर गही दव उतारा बरचा, B बरचा, 22 गही B मनो कालो। अन्नेम 23 नंबर एरदत, अल्ला एका पिंजका हिकी कमेंट ना, अल्ला एका पिंजका हिकी कमेंट ना संगी बगरो, 23 नंबर रई इसन, अल्ला एका पिंजका तली, गोट पिंजका, दरब पिंजका, गेरह पिंजका, मनगुन पिंजका। अरा अक्कुन फिर ओंघोन इतरा लातेहार तरा चेंप बरचकिम रहचा, अरा अक्कुन ओंघोन फिर चेंप बरआ हेलरकी रई संगी बगरो। एंगा लग्गल कि फिर से अगर बदाली खरकिया होले फिर लाइव क्लास बंद नना लगो कालो। इसीलिए नीम चाँड़े चाँड़े उतारा चिआ। अल्ला एका पिंजका रहचा। तो 23 गही C निम्है गेरह पिंजका बरआ लगी 23 गही, जे कि होरमर गही मानिम उतारा रई, इदी गही मानिम उतारा मनो कालो। अल्ला एका पिंजका रहचा, तो ईद गेरह पिंजका। अन्नेम 24 नंबर, ओड़ा एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो, ओड़ा एका पिंजका तली तेंगना रई, गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, या गेरह पिंजका। ये ओड़ा एका पिंजका हिकी। 24 नंबर, जेमन की D बरआ लगी कदन, ओड़ा एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, गेरह पिंजका मनो कालो, है मला, ओड़ा एका पिंजका हिकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, गेरह पिंजका मनो कालो, जे जामोर गही दव उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम एरा हेलरकदत 25 नंबर, पूंप एका पिंजका हिकी कमेंट नना। 25 नंबर, पूंप एका पिंजका हिकी कमेंट नना रई, गेरह पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका। 25 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। पूंप एका पिंजका हिकी कमेंट नन्ना रई। पूंप एका पिंजका हिकी, गेरह पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका, या गोट पिंजका। तो पूंप एका पिंजका हिकी कमेंट नन्ना रई। एलदन 25 गही A हूँ बरआ लगी, B हूँ बरआ लगी, D हूँ बरआ लगी और A हूँ बरआ हेलरकी रई। तो 25 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, पूंप एका पिंजका हिकी, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, पूंप एका पिंजका हिकी, तो ईद गेरह पिंजका हिकी। पूंप गही गुच्छा मल बआ लगी, खाली पूंप बआ हेलरकी रई, है मला, खाली फूल बआ लगी, फूल का गुच्छा, एन्ने अगर रअना पाकेन, तब मनो पाकेन गोट पिंजका, लेकिन खाली पूंप बआ हेलरकी रई, इसीलिए गेरह पिंजका मनो कालो। तो इहे सब रई संगी बगरो, प्रैक्टिस नन्ना गही चाड़ रई, है मला, मकले कन्फ्यूजन बेसे रई कालो, इसीलिए प्रैक्टिस नन्तालदन, अइय्या डेली डेली निमा गे रअना रई, 1 से 1.5 घंटा क्लास मना हेलरकी रई, अइय्या डेली डेली रअना रई। चले 26 नंबर नाम एरदत, रूपा एका पिंजका तली तेंगा, रूपा एका पिंजका तली तेंगा, मनगुन पिंजका, या गेरह पिंजका, या दरब पिंजका, या गोट पिंजका। 26 नंबर उतारा कमेंट नना रई। रूपा एका पिंजका मनो कालो। और नीम अक्कुन 10-11 झन रअदर एरा हेलरकदन और कमेंट खाली निम्है तीन चारे झन गे बरआ लगी। जामोर कमेंट नना, इसन गलत नन्ना गे फ्री रई। इसन गलती नना सकदर नीम, मगर बिड़ना नू गलती मल्ला नन्ना। इसन मलदव उतारा चिआ ओंगदर, पहें बिड़ना नू मल चिआ ओंगदर, है मला। इसीलिए इसन बिंदास एकदम मलदव उतारा नना ओंगदर, कोई दिक्कत मल्ला। तो जामोर ही कमेंट बरना चाहिए। तो रूपा एका पिंजका तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, इदिक मनो कालो मानिम उतारा C मनो कालो, दरब पिंजका मनो कालो। एन्देरगे कहीं रूपा इसन बाने के मतलब रई सोना रूपा, है मला। इसन रूपा ओन्टा नामे मल्ला, और रूपा बाने के मतलब रई इसन ओन्टा सोना रूपा, ईद तौलना मनी, ईद दरब पिंजका मनो कालो। अन्नेम एरा 27 नंबर, अम्म एका पिंजका तली तेंगा। 27 नंबर नू रई, अम्म एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गोट पिंजका, गेरह पिंजका, दरब पिंजका। अम्म एका पिंजका तली तेंगा, मनगुन पिंजका, गोट पिंजका, गेरह पिंजका, दरब पिंजका। तो 27 गे D, D, D बरआ लगी एरालदन एन। जामोर कमेंट ना। 27 गे D, D बरआ लगी एरा हेलरकदन एन। अम्म एका पिंजका हिकी तेंगना चा संगी बगरो। तो अम्म एका पिंजका हिकी, तो इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो 27 गे। जो दरब पिंजका मनो कालो, जे निम्है जामोर गे एकदम दव उतारा बरचा, है मला। इदिक मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, दरब पिंजका। अन्नेम 28 नंबर, बैसकी एका पिंजका हिकी तेंगना संगी बगरो, बैसकी एका पिंजका हिकी। ऑप्शन रई, गेरह पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका और मनगुन पिंजका। तो 28 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। बैसकी एका पिंजका हिकी, कमेंट नन्ना रई। गेरह पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका। तो 28 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। चाँड़े चाँड़े जामोर ही कमेंट बरना चाहिए। तो 28 की मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, गोट पिंजका। है मला, बैसकी, बैसकी यानी असकान होरमर ओक्का गे मिख़का रअनर मा अदिन बअनर बैसकी। चले आगे एरदत नाम 29 नंबर, ओय गुट्ठी, ओय गुट्ठी एका पिंजका हिकी, कमेंट ना संगी बगरो, ओय गुट्ठी एका पिंजका हिकी, कमेंट ना। मनगुन पिंजका, गेरह पिंजका, दरब पिंजका और गोट पिंजका। ओय गुट्ठी एका पिंजका हिकी, 29 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ओय गुट्ठी एका पिंजका हिकी, तो इदी हिकी गोट पिंजका, है मला, ओय गुट्ठी एका पिंजका हिकी, तो इदी हिकी गोट पिंजका। अगर ओय रअना खाली होले गेरह पिंजका नू कालो पहकेन, मगर ओय गुट्ठी रई, इसीलिए इद एका चिल बरो, ईद गोट पिंजका नू चिल बरो। अन्नेम गुचा एरदत 30 नंबर, घिउ एका पिंजका हिकी, कमेंट नना संगी बगरो, घिउ एका पिंजका हिकी तेंगा, गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका और गेरह पिंजका। घिउ एका पिंजका हिकी, कमेंट नना संगी बगरो, कमेंट नना। 30 गही C बरआ लगी एरालदन एन। घिउ एका पिंजका हिकी, कमेंट नन्ना रई। तो अकय दव निम्है C नेखा नेखा बरचा अबड़ा होरमर की जामोर की एकदम दव उतारा मंजा केरा। चले अब इसन 1 नंबर नम्है मेन्ता रई एरा संगी बगरो, पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। नाक, पंचे, सोय, सय। पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी अदिन कमेंट नक तेंगना रई। पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी अदिन कमेंट नक तेंगना संगी बगरो। A, B, C, D। Poonam तिर्की 1 की A बाचकी रई। तो पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, तो इदी मनी B मानिम उतारा मनो कालो, पाँचे गोटंग डाँड़ा मनी, पाँच गो डाँड़ा मनी, है मला। अन्नेम दूसरा नंबर एरदत, बुधु भगत एका पिंजका हिकी तेंगा। बुधु भगत एका पिंजका हिकी, गेरा पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। बुधु भगत एका पिंजका मनो कालो, जामोर गही उतारा बरना चाही। तो बुधु भगत एका पिंजका मनो, तो इदी मनो कालो नम्है नामे पिंजका मनो कालो संगी बगरो, C इदी ही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत गुचा, जतरा टाना भगत एका पिंजका तली तेंगा। जतरा टाना भगत एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गेरा पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। तो तीसरा गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। जतरा टाना भगत एका पिंजका तली, कमेंट नना रई, गेरा पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। B, B उतारा बरआ लगी। तो अकय दव मानिम उतारा ईद मनो कालो नामे पिंजका। अन्नेम चौथा नंबर रई, कार्तिक उराँव एका पिंजका तली, कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। तेंगा, गोट पिंजका, दरब पिंजका, गेरा पिंजका, नामे पिंजका। कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। गोट पिंजका, दरब पिंजका, गेरा पिंजका, नामे पिंजका। अकय दव, जामोर गही निम्है दव उतारा बरआ हेलरकी रई। इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, नामे पिंजका मनो कालो, जे निम्है जामोर गही दव उतारा रई। अन्नेम इसन एरा पाँचवा नंबर, फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गेरा पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। फसी टुंगरी एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो चाँड़े चाँड़े। तो अकय दव, जामोर गही एकदम दव उतारा बरआ लगी। फसी टुंगरी एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, C मनो कालो, नामे पिंजका, जे जामोर गही दव उतारा बरचा। अन्नेम छठा नंबर एरदत, संग खाड़ एका पिंजका हिके तेंगा। संग खाड़ एका पिंजका हिके तेंगा संगी बगरो, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, नामे पिंजका। संग खाड़, स्नेहा गे D बरआ लगी, और रेशमा 23 गे कुन्ना नहर गिरी ख़ोख़ा ख़ोख़ा, पूनम गही D बरआ लगी, दिनेश एक्का D रई, जगराम D बरआ लगी, सुषमा टोप्पो D बरआ हेलरकी, और संदीप उराँवस दूसरा C नलदस, आस गे भी ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी। तो संग खाड़ एका पिंजका हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। संतोष उराँवस गे भी D बरआ लगी और सुषमा गे नामे पिंजका। तो इदिक मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो संगी बगारो, शंखड़ नामे पिंजका मनो कालो। और सरना बॉय आस गे भी D बरआ लगी। अन्नेम नाम एरदत 7वाँ नंबर, गंगा एका पिंजका हिकी तेंगा। गंगा एका पिंजका हिकी तेंगा। गेरा पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। तो 7वाँ गे मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना, गंगा एका पिंजका हिकी। तो अकय दव, एन्नेम स्पीड उतारा बरना चाही संगी बगारो, तब दव लग्गो है मला। गंगा एका पिंजका हिकी। तो C, इतना स्पीड उतारा बरई मला, ई एन्ने खमा दिम एकदम दव लगी। गंगा एका पिंजका हिकी तेंगा, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो, नामे पिंजका मनो कालो। गंगा एका पिंजका हिकी, तो इदिक मनो कालो नामे पिंजका। अन्नेम 8वाँ नंबर, नेतरहाट परता एका पिंजका हिकी तेंगा संगी बगारो, नेतरहाट परता एका पिंजका हिकी तेंगा। दरब पिंजका, नामे पिंजका, गेरा पिंजका या गोट पिंजका। नेतरहाट एका पिंजका हिकी। 8वाँ गे B, B बरआ लगी एरा हेलरकदन। नेतरहाट परता एका पिंजका हिकी। अकय दव, निम्है जमोर गे एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो, नेतरहाट परता नामे पिंजका हिकी, जे जमोर गे दव उतारा बरचा। अन्नेम 10 नंबर, 9 नंबर एरदत नाम, खद्दर एका पिंजका हिकी तेंगा। खद्दर एका पिंजका हिकी, गोट पिंजका, दरब पिंजका, गेरा पिंजका, मनगुन पिंजका। खद्दर एका पिंजका मनो कालो। 9 गे A, A बरआ लगी एरा लगदन। तो 9 नंबर गही नम्है मानिम गोट पिंजका बरआ लगी एरा लगदन। तो 9 नंबर गही नम्है खद्दर एका पिंजका हिकी। तो इदिही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो, इदिही मानिम उतारा गेरा पिंजका मनो कालो। है मला? खद्दर इदिही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, गेरा पिंजका मनो कालो। खद्द बगर एन्ने रओ मला, खद्द बगर एका पिंजका हिकी, तब इसन मनो कालो नम्है गोट पिंजका मनो कालो, ढेर बग्गे आलर मनो कालो, लेकिन खद्दर बअना के साथ नू ओन्टे कला खद्दर गही पैत नू पता मा चलआ लगी, ढेरे बग्गे गही पैत नू पता चलआ लगी, इसीलिए इदिही मानिम उतारा C मनो कालो, गेरा पिंजका मनो कालो 9 गही, है मला। अन्नेम 10वाँ नंबर एरा नाम, परता एका पिंजका तली तेंगा। परता एका पिंजका तली तेंगा संगी बगारो। परता एका पिंजका तली तेंगा। गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गेरा पिंजका। 10 नंबर नू रई, परता एका पिंजका हिकी तेंगना रई। 10 नंबर गही उतारा नना संगी बगारो। तो चले मानिम, 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। इदिही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, परता एका पिंजका तली, तो इदिही मानिम उतारा मनो कालो D, गेरा पिंजका मनो कालो संगी बगारो, है मला। और इन्ना ता लास्ट मेन्ता इदिम रई, इदिसन एरा लवा, 10 गो और बचरकी रई। जे कि एरा हेलरकदर PDF दव कुना मल एथरआ लगी, लेकिन जे एन बओन आ कत्थन मेनर की उतारा नना गे चिहुट ननके संगी बगारो, है मला। कत्थन एंगहन दव कुना मेनके। 11 नंबर रई, मन एका पिंजका तली तेंगा, मन एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, दरब पिंजका, गेरफ पिंजका और मनगुन पिंजका। तो मन एका पिंजका हिकी कमेंट नना। 11 नंबर गही मन एका पिंजका हिकी कमेंट नना संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो मन एका पिंजका हिकी, तो C मनो कालो संगी बगरो, गेरफ पिंजका मनो कालो। मन एका पिंजका हिकी, तो गेरफ पिंजका। इदिन मगर बाची चके मन गुट्ठी, मन गुट्ठी एका पिंजका हिकी, तब ईद कालो चिल कालो गोट पिंजका नू चिल कालो संगी बगरो, है मला। तो एन्नेम कन्फ्यूजन मल्ला मन्ना, मन गुट्ठी एका पिंजका, तो तब ईद अइय्या चिल कालो। अन्नेम नाम एरदत 12 नंबर, आलर एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो, आलर एका पिंजका हिकी तेंगा। आलर एका पिंजका हिकी, दरब पिंजका, बओ उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, गेरफ पिंजका। तो अकय दव ऑप्शन कन्फ्यूजन नन्ना लेखा चिच्चका रई, पहें निम्है एरा लगदन जमुर की एकदम दव उतारा बरआ लगी मानिम। तो अकय दव संगी बगरो ऑप्शन एन्दरा चिच्चका रई, अदिन ती नमा गे उतना टेंशन होना मल्ला, अपना एरना रई कि आंसर एकदा हिकी और अइय्यम आंसर लगवाना रई और नीम होरमर जमुर एकदम दव उतारा नंजकर। आलर एका पिंजका हिकी, तो इद हिकी गेरफ पिंजका, जे निम्है जमुर की एकदम दव उतारा बरचा। 13 नंबर, मेतर एका पिंजका हिकी तेंगा। मेतर एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई गोट पिंजका, गेरफ पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका। मेतर एका पिंजका हिकी तेंगना रई, गोट पिंजका, गेरफ पिंजका, दरब पिंजका या मनगुन पिंजका। तो 13 नंबर की निम्है जमुर की मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। 13 नंबर की जमुर की निम्है मानिम उतारा बरआ लगी, 13 नंबर की B बरआ लगी, है मला। इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B, गेरफ पिंजका मनो कालो। मेतर एका पिंजका हिकी, तो गेरफ पिंजका मनो कालो। 14 नंबर, नड़ी एका पिंजका तली तेंगा। नड़ी एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई गोट पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। 14 नंबर, नड़ी एका पिंजका तली तेंगा, गोट पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। तो अकय दव निम्है जमुर की दव उतारा बरआ हेलरकी एरा हेलरकदन, नड़ी एका पिंजका हिकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, मनगुन पिंजका, जे कि निम्है जमुर की दव उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम 15 नंबर एरदत गुचा, कीड़ा एका पिंजका हिकी तेंगा। कीड़ा एका पिंजका हिकी तेंगा। नामे पिंजका, गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका। तो कीड़ा, कीड़ा यानी भूख लगना वाला, है मला, कीड़ा। लेकिन कीड़ा अमके सोचा, पीलू गुट्ठी वाला कीड़ा। कीड़ा एका पिंजका तली तेंगा। तो अकय दव निम्है जमुर गही एकदम दव उतारा बरआ लगी संगी बगरो। कीड़ा एका पिंजका हिकी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो C, जे कि निम्है जमुर गही एकदम दव उतारा बरआ लगी। अन्नेम 16 नंबर एरदत, एम्बा एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो। एम्बा एका पिंजका हिकी तेंगा। एम्बा एका पिंजका हिकी तेंगा संगी बगरो। 16 नंबर, मनगुन पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका। तो अकय दव निम्है जमुर गही दव उतारा बरआ लगी। एम्बा एका पिंजका हिकी, तो इदिक मनो कालो मनगुन पिंजका, है मला। इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो मनगुन पिंजका। अन्नेम 17 नंबर एरदत नाम गुचा, लूर एका पिंजका हिकी तेंगा, लूर एका पिंजका हिकी तेंगा। दरब पिंजका, मनगुन पिंजका, नामी पिंजका, गोट पिंजका। लूर एका पिंजका हिकी तेंगा संगी बगारो, लूर एका पिंजका हिकी। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, लूर एका पिंजका हिकी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो B, मनगुन पिंजका मनो कालो, है मला। लूर एका पिंजका हिकी, तो मनगुन पिंजका हिकी। अन्नेम 18 नंबर, सोना एका पिंजका हिकी, सोना एका पिंजका हिकी, दरब पिंजका, गेरह पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका। तो सोना एका पिंजका हिकी संगी बगारो तेंगा। इदिम तीन गो खाली मेन्ता रई, अक्कुन बे नम्है मूंद गो खाली मेन्ता रई और मुंजरो कालो। और 18 गही A बरआ लगी, एरा हेलरकदन एन जमुर गही। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, सोना एका पिंजका हिकी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो A, दरब पिंजका, जे जमुर गही निम्है दव उतारा बरआ लगी। अन्नेम 19 नंबर, इसुंग एका पिंजका तली तेंगा। इसुंग एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गेरह पिंजका, गोट पिंजका। तो इसुंग एका पिंजका हिकी कमेंट ना। इसुंग एका पिंजका हिकी। तो अकय दव निम्है जमुर गही B उतारा बरआ लगी, एरा हेलरकदन दरब पिंजका, जे जमुर गही दव उतारा रई। अन्नेम एरा इन्ना ता लास्ट मेन्ता नाम एरा, इन्ना ता एरा हेलरकदत। 21 नंबर, 20 नंबर, जतरा एका पिंजका हिकी, कमेंट ना संगी बगारो, जतरा एका पिंजका हिकी, गोट पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका या गेरह पिंजका। 20 गही A। एरा हेलरकदन जमुर गही दव उतारा बरआ लगी। और इदी गही मानिम उतारा, इदिम मनो कालो संगी बगारो, जतरा एका पिंजका हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो गोट पिंजका, है मला। 20 गही जे कि निम्है मानिम उतारा जमुर गही बरचा। और नम्है इन्ना ता मेन्ता इसानुम मुंजरा केरा संगी बगारो, भरे इन्ना लेट ते नाम ज्वाइन मंजकत, लेकिन एरा हेलरकदन कि नाम 10 गो रात रअदत और 10 गो रअदत, कोई दिक्कत मल्ला। लेकिन एंग्है बअना की बात ईद रई संगी बगारो, का नाम कुँड़ुख़ इन्दम ओना हनी होचका रअदत। जैसे नम्है JSSC CGL नुम रई तो कुँड़ुख़ नाम इन्दम आलत होचकादत। कम से कम तो 500, 1000 आलत कुँड़ुख़ होचका रअदत होते। तो कुँड़ुख़ नू नाम इन्दा सन्नी, इन्दा कम एन्देर गे रअदत नाम। और जितना भी मेने संगी बगर गुस्ते अबड़ा होरमर बअनर कि कुँड़ुख़ गही टूड़ना बचना एसकन हूँ मनम मा मनी, तो एकासे कुँड़ुख़ लेहोम एन्ने बअनर। इदी गही प्रॉब्लम, इदी गही सॉल्यूशन एकासे मनो नीम कमेंट नना की तेंगा। का नीम मा तेंगदर का कुँड़ुख़ गही लाइव क्लास मनी अदिन बअर की संगी बगर गुसन, या तो फिर अबड़र बलनर। कमेंट नना की तेंगा तो नीम एन्देर प्रॉब्लम रई इदी गही। कुँड़ुख़ गही पढ़ाई मा मनी बअनर, कुँड़ुख़ गही कै बग्गे वीडियो डालचकन चिकन इसन। अरगर बरआ तो अबड़र अख़नर की बलनर और एरदर की अक्कुन ई वीडियो द अक्कुन अपलोड नंजका के बाद इदिन 200 प्लस आलर एरोर ले होर, लेकिन लाइव क्लास नू एन्देर मा जोड़दर, लाइव क्लास नू जुड़रोर ले कंपटीशन पता चलरो मला। तो भरनुम रई, अरगनर भरा भरनुम रई, आ बात भी रई। तो जामोर नीम जैसे निम्है संगी बगर रअनर, अबड़ारिन नीम बआ कि नीम कुँड़ुख़ ओना, मतलब कुँड़ुख़ ते हनी नना। अब सरना बॉय बआ हेलरकदस कि एंगा बीए नू कुँड़ुख़ मल ख़क्खरा, एकासे मल ख़क्खरा। कत्थडंडी ख़ीरी ये, हाँ, नन्ता हेलरकदन, नन्ताते भी रअदन। तो नीम अक्कुन भर्रा हेरकी रई तो निम्है कुँड़ुख़ संगी बगरिन बआ कि कुँड़ुख़ नीम होआ नीम, और कुँड़ुख़ गही पढ़ाई मनी, टूड़ना बचना मनी, और कुँड़ुख़ नू जे रई मला, से सेब्बा मेन्ता रई। लेकिन होरमर सोचनर कि ओत्था रई, ओत्था रई बअर की एन्ने घोखार की, और कुँड़ुख़ होआ मा होनर, कुँड़ुख़ नू नम्है और हुरमी ती सेब्बा सेब्बा इया मेन्ता रई। पैरी पैरी एड़पा नू नलख नन्नर बअर कनर, ईद भी दव कत्था रई, मानिम कत्था रई, पैरी पैरी एड़पा नू नलख नन्नर और अक्कुन नलख गही बेड़ा भी रई। लेकिन फिर भी चिहुट नन्ना रई। ठीक रई, इबड़न ओन्दरना की चिहुट ननोन, तो फिर भी निमा गे इदिन चिहुट नर निमा गे भी प्रयास नन्ना रई कि लाइव क्लास नू बरना रई, मकले लाइव क्लास ओन्दरना की फायदा एन्दरा मनो कालो फिर। जल्दी चोआ पोल्लनर ते सर, नेकिम बअनर कि नलख नू, पैरी ख़ोंद बिजी रअदन, होरमर गही नलख रई, जामोर गही नलख रई, लेकिन आइते कुनम बेड़ा ओथरआ के होरमर गे बरना रई, बग्गे ते बग्गे लाइव क्लास नू बरना रई, ताकि नमा गे दव लग्गो और एकासे कंपटीशन रई, आद भी पता चलरओ, है मला। और सुषमा टोप्पो बअनर 4 बजे नन्ता सर, 4 बजे नू एवंदा आलर हाँ बअदर, चले अच्छा, हनी ना तो, आइदा दू गो बरचा हाँ सर। और ओन्टा बअदस कि एका पुथी ती बचतार करदस, बअर करदस, ईद ओन्टा मॉडल सेट जैसा PDF एन्ने एचका रहचकन संगे बगर गुस्ते, आइते कुन इदिन एन तेंगा हेरकदन। अच्छा, 4 बजे नू ने ने हाँ बअदर, अदिन हनी नना तो एरदन एन कमेंट नना, 4 बजे नू ने ने हाँ रअदर। फिर स्नेहा बअर 4 बजे मला, एन्देर नलख मनी काली 4 बजे। फिर 5 बजे दिम ठीक रई सर, एकासे एकासे नीम कत्था बअदर। 5 बजे वालर यस नना तो नेन रअदर, 5 बजे वालर नेन रअदर यस नना तो यस और नो नू जवाब चिआ तो। 5 बजे वालर नेन रअदर, अबड़र यस नना तो यस मैसेज नना तो, यस नू मैसेज नना तो। ओन्टे केरा खाली बरआ लगी जगराम, फिर स्नेहा, पूनम, दिनेश। चले तो इसन 11-12 गो नू इसन गा नीम जेतना रअदर से होरमर नीम 5 बजे वाला रअदर एरा हेरकदन, 5 वाला दिम ठीक रई बअलदर। सुषमा बआली कुकेर गही नलख मनी। हाँ, आद भी दव कत्था रई कि अबड़र गही नलख मनी, मंडी उठी बीतना मनी। तो 5 बजे के बाद तो नीम एन्ने एरो लेका 5 बजे के बाद तो कुक्कोर गही नलख मनी। अबड़र हूँ तो गोहला उइया काला हेरनर 5 बजे के बाद। अक्कुन तो कुक्कोर गही बग्गे नलख मनी। 4 बजे चुआर के अड्डो के बुसु चिअना मनी, उसके बाद बुसु चिअर के 5 बजे गोहला उइया काना मनी। तब एन्ने ने कसे मनो? काहे कि खुद एंगा हूँ गोहला उइया कालक मनी। अक्कुन 7 बजा हेरकी, अक्कुन एंगा गोहला उइया कालक मनो तब। तरा दिन भेमा तरा चेंप पुइया हेरके रई, चेंप दिम कालक लगो गोहला उइया। चले ठीक रई, होरमर गही नलख रई है मला। होरमर गही नलख रई, आ नलखन एरते हुए भी नमा गे टूड़ना बचना रई। और दव कुना एन्दराम मला एन्दराम नलख नन्ना रई, और एन्दराम भी नलख नन्ना एकदम मन से नलख नन्ना, दव कुना नलख नन्ना। और नेरा ता टॉपिक रओ नम्है, जगराम उराँव सवाल कि गोहला उइया हदे सर, इया कौन सा कत्था रई जे एन बल्लोन गोहला उइया, एन्ने मना सके नम्है कुँड़ुख़र बल्लोर गोहला उइया। ठीक रई, अच्छा, अबरी नीम टेंशन मल्ला होना निमा गे, निम्है एग्जाम भी चलरआ हेरकी रई, उसके बाद ब्लॉग जैसा वीडियो कमअर की ने इबड़ा नू डालओन है मला, गोहला उइना तो कभी रोपा इदना, चोतोर नन्ना, ई सब वीडियो एरा गे ख़क्खरो, टेंशन मा होआ। तब नीम खुदे में एरोर, है मला। ई सब ननक तो अकय दव लग्गी, है मला, चोतोर नू लेटरना, रोपा इदना, कभी बीड़ा चाड़ना, का बग्गे मजा बरई नलख नना गे, इंटरेस्ट के साथ नन्ना रई। तो नेला ता नम्है टॉपिक रओ उइजी पिंजका। नेला ता नम्है टॉपिक रओ उइजी पिंजका। उइजी पिंजका ती नम्है मेन्ता रओ, है मला। उइजी पिंजका ती नम्है मेन्ता रओ। तो नीम नेला तैयार रअके होरमर, उइजी पिंजका के लिए सपड़ारका रअके, उइजी पिंजका ती मेन्ता रओ, आर दिन भी 5 बजे, और एन इदिन एन अक्कुनुम हनी नना चाहर कादन, है मला, अक्कुनुम एन हनी, जे लाइव बरओ अदी ही हनी सजा चाहर कादन पोस्ट यूट्यूब नू, तदिन नीम एन्देर ननके नीम होरमर स्टेटस नू लगवा के, ताकि नेला कम से कम 50 गो प्लस आलर रहना चाहिए, 50 गो प्लस आलर रहना चाहिए, ताकि कंपटीशन एकदम हाई फाई लगना चाहिए। 50 गो प्लस और नेला 50 गो मेन्ता भी रओ उइजी पिंजका ती, है मला। उइजी पिंजका ती 50 गो मेन्ता रओ, और एन अक्कुनुम हनी नना चाहर कादन, अदिन नीम स्टेटस लगवा के या तो संगी बगरिन जोड़रा बाके, एकासे नन्दर नीम अख़ोर, 10 गो रअदर, होरमर तीन तीन गो चार चार गो जोड़ोर मला तो होरमर 100 प्लस अंड़सोर कालोर, ती बग्गे अंड़सना चाहिए, ताकि लग्गो कि हाँ होचका रअनर कुँड़ुख़ इसन। तो होरमर ननके कि अक्कुन तुरंत 3 मिनट के अंदर एन डला चाहर कादन, अदिन होरमर स्टेटस नू लगवा के, उसके बाद ग्रुप गुट्ठी नू, नम्है ग्रुप गुट्ठी नू शेयर ननके 5 बजे, ताकि लाइव क्लास नू होरमर बरआ ओंगो। ठीक अन्ती, और नेका गे मेंदराम बअनर ले बआ, मकले इन्ना मुंजुदत। ठीक अन्ती इन्ना जामोरिन दव उल्ला और नेला नाम 50 गो प्लस रओत, इदिन नीम ध्यान उइके। हाँ, 5 बजे दिम मनो। होरमरिन एक बार जोहार, अरा होरमा संगी बगरिन एक बार धइन बअदन।